नमस्ते, जय जोहार संगवारी हो। और हमन आ गए हैं भूषण साव के गेस्ट हाउस में संगवारी हो। तो चलो भूषण साव से मिलते हैं संगवारी हो, आ जाओ। नमस्ते जी। नमस्ते, नमस्ते। जय जोहार कह दो। जय जोहार, जय जोहार संगवारी हो। बैठ जान। बैठो, बैठो। सटका थे जी। स्वागत है तुम्हारा हमारे गेस्ट हाउस में। तो संगवारी हो, आज के इस हमर गोठ बात में स्वागत है आप सब्बो झन के और भूषण साव जी के भी। तो जय जोहार संगवारी हो, मोर नाम है भूषण साव और मैं सरायपाली के निवासी हूँ। और जो है मैं व्लॉग बनाता हूँ, व्लॉग वीडियो मोर यूट्यूब चैनल है। और अभी जो है स्टडी चलत हे मोर, अभी कॉलेज करत हूँ मैं हर और साथ में व्लॉग बनाता हूँ। और अभी भूषण साव ला आप मन मिमिक्री आर्टिस्ट के नाम से जान सकत हो, स्लोमो किंग के नाम से जान सकत हो। तो एमन से अभी पूछने वाला हन कि यूट्यूब स्टार्ट करे के जो कि पर्पस रहिस, का उद्देश्य रहिस, ओला थोड़ा सा बता दो हमारे व्यूअर्स मन ला। हर यूट्यूबर्स ला पूछथों, तो आप मन ला भी पूछत हों कि आप मन के का पर्पस रहिस। हाँ, तो संगवारी हो, यूट्यूब में जो है मैं, मोर आय के उद्देश्य ये है कि मोला जो है फेमस होना है अभी। हाँ, व्यक्ति ला जो कि या तो फिर फेमस होना रहिथे या तो फिर पैसा कमाना रहिथे। ये दो चीज़ के अलावा अगर मान लो नहीं, अगर दोनों चीज़ नहीं बताते, मतलब कि और आप मन ला झूठ बोलत हे, तो या तो व्यक्ति ला नेम कमाना है या तो फेम कमाना है। तो संगवारी, बाकी बात यहाँ करबो, चलो आओ, मस्त माहौल है, बैठे बैठे कतक वही करबो। तो मैं आप मन ला एक ठा प्रश्न पूछना चाहत हूँ कि आपके घर के मन आपके वीडियो ला देख के ताली बजाते हैं कि गाली बजाते हैं? तो संगवारी हो, घर के जो रिएक्शन है, घर के मन तो गाली देते हैं, फुल गाली देते हैं, कछु बूता काम नहीं करे कहते हैं, सूते रहते कहते हैं, और सूते सूते में वीडियो एडिट करता हूँ, वो क्या कहते हैं, हाँ, गाली तो खाता हूँ। शाबाश बेटा। फ्रेंड्स, मैं जो है आंवला तली के दिन ले जो है स्टार्ट करे हूँ व्लॉग, और फर्स्ट व्लॉग मैं नरसिंहनाथ में जाके बनाया हूँ फर्स्ट व्लॉग। और आंवला पेंदी वाला मतलब का रहिस हे? आंवला पेंदी मतलब व्लॉग बना रहे हो, नहीं बना के व्लॉग? व्लॉग उमे नहीं बनाए के, मैं सीधा नरसिंहनाथ में जाके हमन दिया वाला हन गए रहन हरिशंकर, वहाँ जो है फर्स्ट व्लॉग बनाए। तो वो टाइम जो है मैं बात करन नहीं जानत रहे ठीक से। यूट्यूब में जब फर्स्ट व्लॉग बनाए, देखा मोर फर्स्ट व्लॉग एक बार देख लहा, मैं बात करन नहीं जानत रहे। जब मैं से मोला देखूँ तो डर लागे, मैं रुक जाऊँ। और अभी जो है ठीक है थोड़ा सा पहले ले। त भूषण साव जी, मैं आप मन ला एक ठा प्रश्न पूछना चाहत हूँ कि आप मन पहली व्लॉग बनाओ तो मैं का सोच के एकदम से का आइडिया आइस कि आप मन ला चाहिए, लागिस कि व्लॉग बनाना चाहिए, और वो व्लॉग ला बनाए में कितना टाइम लागे फर्स्ट व्लॉग ला? तो देखो संगवारी हो, ये जो क्वेश्चन है बहुत बढ़िया क्वेश्चन है, और मैं बताना चाहता हूँ मोर पास ना उतना टाइम दो ठो रास्ता रहिस। मैं जो है मिमिक्री करत रहे और व्लॉग तो शुरू नहीं कर रहे हैं, तो मैं सोचे मिमिक्री जो है, मिमिक्री पर बहुत प्रैक्टिस लगथे जानत हो, तो मैं कुछ वीडियो बनाए रहे मिमिक्री के, और ओकर बाद मैं सोचे कि अभी तो खाली बैठे हन और मस्त घूमत हन, तो सोचे मैं जो है व्लॉग ला स्टार्ट कर लेता हूँ, बाद में जो मिमिक्री बना लेबो। तो मैं जब मस्त देखो, नरसिंहनाथ जो है बहुत बढ़िया सुंदर प्लेस है, वहाँ गए ना हम घूमे बर, तो सोचे यहाँ से जो है ये स्थान जो है मस्त मंदिर वंदिर यहाँ से शुरू किया जाए, और वहाँ गए और व्लॉग स्टार्ट करे मैं नरसिंहनाथ ले। तो आप मन ला पहले ले एडिटिंग आत रहिस या आप मन जो कि पहले वीडियो शूट कर लो, ओकर बाद एडिटिंग करो? तो संगवारी हो, मोला जो है एडिटिंग पहले नहीं आत रहिस, बिल्कुल नहीं आत रहिस। और मोर जो फर्स्ट वीडियो है ओला मोर फ्रेंड एडिट कर दे रहिस, अपलोड भी करन लागे रहिस तिहर। और ओकर नाम है पुष्पकांत, जो कि अभी कैमरामैन है अभी। आप मन जो कि पहली पहली वीडियो बनात हो, तो मैं कैसे व्यूज आत रहिस, आप मन ला खुश रहो कि नहीं रहो, कि पहले ज़्यादा आत रहिस कि बहुत कम आत रहिस, ओकर बारे में बताओ। कम से कम पहली के 3 मंथ आप मन जो व्लॉग बनाओ ना नरसिंहनाथ वाला, हाँ, ओकर बारे में। जब मैं फर्स्ट व्लॉग बनाए तो फ्रेंड मन बहुत सपोर्ट करिन हे, तो व्यू अच्छा से आ गिस व्यू। हाँ, कुछ दिन में लगभग पता नहीं 1-2 महीना शायद कितना 1K view आ गए, तो बहुत खुशी होइस। वो ऐसे ख्याल है कि अब वीडियो नहीं बनाना चाहिए, व्यूज नहीं आते, मैं मेहनत करत हूँ उतना, लेकिन कोई वीडियो में ऐसे नहीं है, मतलब कि अच्छा से नहीं आते, ओए, ओकर बारे में थोड़ा बताओ। हाँ फ्रेंड्स, मोर वीडियो में जो है, मतलब एक ठो वीडियो में बहुत मेहनत कर रहे हैं, बहुत ज़्यादा मेहनत कर रहे हैं, लेकिन ओमे व्यू नहीं आइस। तो उतना टाइम लगिस कि हाँ, थोड़ा हर्ट होइस। बाकी मेहनत जारी है अभी। ये आप मन जो वीडियो बनाथो, तो ओकर बारे में आसपास के का रिएक्शन रथे कि फालतू काम करथे, बेकार काम करथे, ए हो गे, टूरा बिगड़ गे, ओला बताओ। तो संगवारी हो, मैं जो है वीडियो बनाता हूँ तो हमर आसपास के रिएक्शन ये रथे कि बहुत झन कथे कि हाँ, ये का फालतू का करत हस, ऐसे तैसे, लेकिन बहुत झन, क्या कहते हैं, हेलो मिलाथे। हाँ। तो संगवारी हो, आज तक जो है मैं नहीं बताया हूँ कि मोर के ठे गर्लफ्रेंड है, काबर कि नहीं है, मतलब काबर कि नहीं है। नहीं, नहीं, गर्लफ्रेंड के ठे गर्लफ्रेंड है बोले हो, मतलब कुछ तो बात है। हाँ, ये देखिए, ये देखिए। क्या बताना पड़ेगी? हाँ, चलो बताओ। तो संगवारी हो, मोर होही वैसे लगभग 5-10 ठो गर्लफ्रेंड, ज़्यादा नहीं है। ओ। कुछ भी, कुछ भी। तो एकर जितना भी गर्लफ्रेंड मन आप मन वीडियो ला देखत हो, तो वो मन कमेंट कर दहा नीचे में कि मैं हर एकर गर्लफ्रेंड हों करके, ताकि भूसड़ साहब की पिटाई हो सके अच्छे से। गाना बजाओ। हमर कोई उद्देश्य नहीं रहिस भावना ला ठेस पहुँचाए बर आप मन के, तो काबर कि भावना काकरो भी गर्लफ्रेंड हो सकत है यार, तो ठेस पहुँचाबो तो हमर वाट लगा दिही। तो यही बात है संगवारी हो। Sorry, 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 sorry. तो भूषण साव जी, आप मन वीडियो शेयर करथो ता तुम्हर आसपास के रिएक्शन का रथे? आसपास के नहीं, मतलब कि जोन जोन, तो आप मन वीडियो जैसे कि कोई ला शेयर करथो, लिंक शेयर करथो, तो ओकर बारे में आपके, मतलब कि ओमन के का कुछ कहीं ऐसे तक के दिल ला चुभिस होही थोड़ा सा? तो फ्रेंड्स, एक दूसरे तुम लोग ब्लॉक कर दिन हे। एकर ले का कहना चाहते हो? कौन है ये पागल आदमी? देखो, बहुत झन बोलते हैं कि मत भेज, मत भेज, और मैं सब ला भेज देता हूँ, गाली खाता हूँ फिर भी भेज देता हूँ, काबर कि एक दो व्यू आ जाथे। संगवारी हो, अभी जो है मैं पढ़ाई लिखाई करत हूँ, काबर कि यूट्यूब के साथ साथ पढ़ाई लिखाई भी ज़रूरी है। और अभी मैं हूँ बीकॉम सेकेंड ईयर में और आईटीआई भी कंप्लीट हो चुके है मोर, और साथ ही अभी कुछ कुछ और तैयारी चलत है, ओला नहीं बताऊँ। शादी होय के तैयारी चलत है संगवारी हो, और का, समझा करो यार। अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आईएएस वाईएएस बनो और देश को संभालो, लेकिन नहीं। हमला भूषण साव जी मिमिक्री करके बताही, तो पहले जानी वाला जानी जाने। हाँ, चलो, चलो, सुना। तो जानी, न तलवार की धार से, ना गोलियों की बौछार से, अब बंदा डरता है तो सिर्फ परवरदिगार से। बात याद रखना, जिंदगी जो भी है, अनमोल है, समझ गए जानी? तो संगवारी हो, ये काकर मिमिक्री कमेंट करके बताओ जानी। ओ, तो अभी हमला ऋतिक रोशन के एमन सुनाने वाला है। चलो, मैं भी सीखना चाहत हूँ। चलो। अरे, ऐसे थोड़े ना, अबे जो भी है, उसे लाफा मार के चला जाता। ऐसे थोड़े ना हुआ, हाँ? इन सभी को मुझे मार, मैं किसी से प्यार नहीं करता। मैं घर में आकर बॉर्नवीटा पीऊंगा। मैं आ रहा हूँ माँ, मैं आ रहा हूँ। संगवारी हो, अभी भूषण साव ला, जो कि मन के कमेंट पढ़ने वाला हूँ, तो देखथन। ये मन देखो अभी का का रखे हैं। मैं वो करत हूँ, ओला नहीं दिखाऊँ, चलो। ता सबसे पहले मन पूछे हैं छोटा चेरी। हाँ, चलो, एक ठो क्वेश्चन आहे, का जी, ट्यूटोरियल्स के, कीप it brother, पर थोड़ा बोलने का तरीका चेंज करो, हमेशा और और बोलते हो, वो आदत को छोड़ो। और, और, और। तो संगवारी हो, और, और बहुत बोलते हैं काबर हे। तो हमर इंटरव्यू में कितना और, और बोले हैं, हमला बता दियो। और, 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 चलो। तो और तो संगवारी हो, और, और बोले के सबके एक एक ठो आदत रथे। तो मैं भी बीच बीच तकिया का नाम कहते हैं। तकिया का नाम कहते हैं ना? हाँ, मैं भी बीच बीच में और बोल देता हूँ, अटक जाता हूँ। तो ओला जो है अभी सुधारे के कोशिश करत हूँ, बाकी थोड़े दिन में छूट जाही और कभी नहीं कहूँ। कुछ आप मन ला कमेंट आए हे या तो फिर मैसेज आए हे का कि आप मन ला थोड़ा सा दुख लागिस होही या तो फिर ऐसे कुछ है, तो ओकर बारे में कुछ कहना चाहते हो तो बताओ। हाँ, एक ठो कमेंट आए रहिस मोर वीडियो एक ठो में, शायद कौन सा वीडियो याद नहीं है, बाकी ओमे कहे रहिस कि अच्छा से पढ़ाई करो या फिर अच्छा से व्लॉग करो। तो अभी जो है वो जो भाई है, ओला बहुत बहुत धन्यवाद मोला बताए बर। तो मैं भी अच्छा से पढ़ाई भी करत हूँ, अच्छा से व्लॉग भी करत हूँ। Thank you so much comment करे बर। और वो जो भाई जो है मोर वीडियो देखत होही तो एमन के चैनल सब्सक्राइब कर दिही और लाइक कर दिही। और मोला ऐसे नहीं कहा, मैं रो रो। त आप मन मोला बिल्कुल ऐसे कमेंट मत करा कि पढ़ाई वढ़ाई छोड़ के ऐसे वीडियो बना दो करके। मैं सही में रो डारथों, मोला ऐसे ऐसे कमेंट मत करियो संगवारी हो। तो और सबसे आप मन ला अभी तक के सबसे बेहतरीन कमेंट कौन सा लगिस हे एक शब्दों में? ओकर नाम जानत हो या ओकर नाम बता दो। आप मन जो कि सबसे बेहतरीन कमेंट लगिस होही अभी तक के, कोई नामी स्टार के नाम मत लहा, बता देता हूँ। चलो। तो नामी स्टार के नी लहा कहूँ मैं, फिर भी लहा, मोर में नितेश कॉमेडियन भैया जो है कमेंट करे रहिस, तो बहुत खुश हो गया मैं। दिल से खुशी होइस कि बड़े बड़े यूट्यूबर मन भी देखते हैं और बाहर बाहर के भी कमेंट करते हैं, तो अच्छा लगथे। और मैं आप मन ला सही बतात हूँ कि हमन ऐसे गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड वाला ऐसे ऐसे डाल देथन, काबर कि मस्ती करे बर। मस्ती करे बर, और थोड़ा सा आप मन थोड़ा सा दुख मत हो जा जो सिंगल व्यक्ति सही बात है। या तो फिर जोन बड़े बुजुर्ग हो, मन थोड़ा सा सीरियस मत लहा, काबर कि थोड़ा डालना पड़थे यार। और गर्लफ्रेंड से हम लोग कोई लेना देना नहीं, हम दोनों सिंगल है ना। उसने का और कहा था उसने? और कहा था उसने? तो हमर वीडियो ला, एमन के चैनल सब्सक्राइब कर दो, दबा के ईंटा मारो चाहे पथरा ढेला, सब में मार दो और लाल बटन ला क्लिक कर दो और कमेंट करके बता दो वीडियो कैसा लगिस, अच्छा लगिस तो फिर से कमेंट करके बता दो। मोर चैनल के प्रमोशन हो गया, तब मैं जात हूँ। भूषण साव भुला जाओ, सब भुला जाओ संगवारी, जतकी भूषण साव के सब्सक्राइबर हो, मेरे पास आ जाओ, मैं आप लोगों को, हमारे आसपास के जितने भी हैं, सबको मैं दिखाऊंगा। तो ऐसे बात नहीं संगवारी हो, संग में सब साथ में जाबो और आगे बढ़बो। हमर सरायपाली बसना एरिया ला, महासमुंद एरिया ला एक पीक पे लेके जाना है संगवारी हो, यही हमर उद्देश्य रथे वीडियो बनाए के। तो आशा करथन आप मन ला वीडियो बहुत अच्छा लगिस होही। तो कर दीजिए, मोर चैनल सब्सक्राइब तो कर दीजिए। सब्सक्राइबर मन ला। मोर सब्सक्राइबर मन, एमन के चैनल ला सब्सक्राइब कर लेहू और बेल आइकन क्लिक करके नोटिफिकेशन ऑल कर लिहो, तो मतलब जो भी कर लिहो, जो भी करना है कर लिहो। और चैनल सब्सक्राइब हो जाना चाहिए। मोला जल्दी से जल्दी सब्सक्राइबर चाहिए। और एमला सपोर्ट करो गाइस, सपोर्ट करो, मोला भी करो, एमला भी करो। तो मैं एक ठो पूछना चाहत हूँ कि आप मन हमर अगला इंटरव्यू काकर संग लन, ओला थोड़ा सा आप मन बता। हाँ। अगला इंटरव्यू जो है हमर सरायपाली के और फ्रेंड स्मार्टी हर्ष, जो कि बहुत ही अच्छा ब्लॉग बनाते हैं ओमन भी, ओमन की एडिटिंग तगड़ा है, तो मैं चाहता हूँ कि ओमन के इंटरव्यू लाओ अगला। स्मार्टी हर्ष भाई के। तो स्मार्टी हर्ष भाई जल्दी आ हन गई तो मोला तो नहीं जानत हो, लेकिन अभी जान ला ओकर बाद, ठीक है। तो का कछु कहा था, लेकिन कछु हमर बात नहीं मानत है, अभी डांस करही और डांस नहीं करही ना, तो अगर चैनल ला अनसब्सक्राइब करके भाग जा। ए, नहीं करियो। हमन भी डांस करबो। हाँ, करो, करो। तो तुम गाना गा, मैं डांस करियो। गाना गा, हाँ, मैं गाना नहीं गाते, चलो। कौन जगह ला मारिस बिची, कौन जगह ला मारिस बिची, हट के।